ये कोई कहे माधुरी तो कोई कैटरीना रे, सबके दिल में राज करूँ मैं वो हसीना रे। अरे चाल ढाल देख मोरे ठाट बाट देख, सबला पागल बनावत फिरों। अरे पलट, अरे लहुट के देख ले सुंदरी, हमन लवन के हीरो। पलट के देख ले सुंदरी, हमन लवन के हीरो। बहुत तो मैं मोर, मतलब, नींद तो नहीं पड़त रहिस, जागत रहें तो घड़ी टक, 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 हाँ, टक, टक, टक चलत रहिस। तो मैं मोर एक ठो सोच रहिस कि गाना, मैं घड़ी के नाम से गाना बनाए जा सकत हे, तो मैं गाना लिखें। ये घड़ी के कांटा बना दे हे टूरी, का मंतर तैं मारे वो, तोरे आघू म पाछू म घूमत रहिथंव, का जादू तैं ह डारे वो। ऐसे टाइप के, मतलब, हाँ, आगे पीछे हर कांटा। संगवारी हो, यूट्यूब में काफी वायरल होत हे अभी नितिन भैया के सॉन्ग, जेकर राइटर हावे श्रीमान पुरुषोत्तम चौहान जी। एकर घर आप मन देख सकत हो। पूरा वीडियो में बने रहो संगवारी हो। आप मन ला इंटरव्यू देखात हन पुरुषोत्तम चौहान के, तो लगातार आप मन ला देखे बर मिलत रही ये जो है पुरुषोत्तम चौहान के घर। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर MNC बसना चैनल के माध्यम ले आप मन ला लगातार नवा पुराना जम्मो कलाकार, साथ ही साथ किसाई भाई मन ला, किसान भाई मन ला आपके साथ जो है वीडियो के माध्यम ले आप मन ला देखे बर मिलत होही। अभी हमन पहुंच गए हैं, एमन जो है आप मन देख सकत हो, कई वीडियो में देखे होहा, एमन के नाम ला जो है आप मन जानत होहा। तो एमन के खुद जो है, एमन के परिचय ला आप मन, एमन खुद बताही, एमन कहाँ के रहने वाला है, एमन के जो है का काम हरे, आप मन जानते होहा, कई जो जानत हो, लेकिन ये शख्स हरे, ये आदमी हरे के नहीं पता होही कई जो है आदमी मन ला। तो आज हमन आ पहुँचे हन महासमुंद जिला बसना ब्लॉक के ग्राम बरौली पुरुषोत्तम चौहान जी के यहाँ, जो कि एमन जो है, एमन के आज जो है राइटर हवे एक छत्तीसगढ़ी गाना के। एमन के जो गाना ला कहा जाए 400, करीबन 450 के आसपास एमन जो है गाना लिख डारिन हवे। काफ़ी एमन के गाना ला सुने बर मिलत हे। नितिन भैया जी, हमर छत्तीसगढ़ के सुपरहिट अभी जो है, जेमन के नाम लिस्ट है नितिन भैया जी, एमन के गाना काफ़ी एमन के नाम रोशन करत हे। साथे साथ नितिन भैया के जो है, ओमन के भी काफ़ी कला ला एमन के माध्यम ले ही देखे बर मिलत हे। तो आओ एमन से बात करथन। तो नमस्कार जी। नमस्कार। आप मन के काय नाम हे? छत्तीसगढ़। मोर नाम पुरुषोत्तम चौहान हे। अच्छा, आप मन कतना गाना लिख डारे हो अभी? अभी तक मैं 400, 450 गाना लिख डारे हूँ। 450 तक गाना लिख डारे हैं। काफ़ी आप मन के गाना ला बहुत दर्शक जो है और श्रद्धालु मन जो है काफ़ी बहुत प्यार देत हे ना। बस जनता जनार्दन के आशीर्वाद हे और मोर गुरु मन के आशीर्वाद हे। अच्छा, ठीक। आप मन के गुरु कोन हरे? वैसे सही बोला जाए तो मैं जब पढ़त रहे, स्कूल लाइफ ले मैं गीत संगीत के दुनिया में, मतलब, लिखे पढ़े के मोर शौक रहिस। हाँ। और सबसे पहले मोला निराकार पटेल जी से मुलाकात होइस, सुन तो भौजी के निर्माता निर्देशक हैं। निराकार पटेल सर जो है ना, ओमन से पहले मुलाकात होइस एक ऑर्केस्ट्रा प्रोग्राम में, वहाँ से मोला परिचय मिलिस ओमन के, और ओमन के माध्यम से नितिन दुबे जी। हाँ, हाँ, अभी आप मन के नितिन दुबे जी के, हाँ। मतलब, आशीर्वाद सानिध्य मिलिस। हाँ। ओमन से परिचय मोर निराकार भैया करवाए रहिन। मतलब, तब तक ओमन के सुपरहिट एल्बम चलत रहिस, हाय मोर चांदनी। ऐसे बहुत सारा ओमन के एल्बम रहिस, याद नहीं आते, है ना? तो वही मन ला देख देख के प्रेरणा तो मान के चले नितिन भैया से ही हमन चलत, हाँ। हाँ। और ओकर बाद वैसे निराकार पटेल जी मोर गाना मन ल बहुत पसंद करे। ओमन ओ मौका के सीडी जमाना जब चलत रहिस, सीडी जमाना के फेमस निर्माता निर्देशक निराकार पटेल भैया जी रहिन। तो ओमन भी मोला आगे बढ़ाए के कोशिश करिन, एक दो गाना मोर लीन। लेकिन तब तक सीडी के मार्केट खत्म हो गए। हाँ, हाँ। अब आगे यूट्यूब के जमाना आगे। यूट्यूब के जमाना आगे। ओकर बाद परम आदरणीय निराकार, सॉरी, नितिन दुबे जी के मोला गीत, हाँ, एल्बम में गीत लिखे के मौका मिलिस, रायगढ़ वाला राजा। एक दिन भैया के फोन आइस कि पुरुषोत्तम भाई, रायगढ़ वाला राजा आप ला लिखना है, ऐसे कहिन। तो अति खुशी होइस। अब भैया ला मैं पहले भी गाना दे डारे हूँ, मोर गाना गा चुके रहिन। लेकिन नसीब समझो, 2006 से गाना, मतलब दे रहेन पिक्चर में। पिक्चर में आप मन देत हो? हाँ, पिक्चर में दे रहेन, धड़कन पिक्चर करके, मतलब छत्तीसगढ़ी में? धड़कन, सॉरी, धड़कन, दिल परदेसी वगैरह पिक्चर आने वाला रहिस। ओमे हमन ह, मैं दो गाना, मोर लिखे गाना दे रहे हूँ। तो आज तक वो पिक्चर रिलीज नहीं हो पाइस। तो गाना भी फ्लॉप हो गया? फ्लॉप नहीं होइस, गाना रिलीज नहीं होइस। ऐसे का, गाना के रिलीज नहीं करे हो? रिलीज नहीं होइस। वो गाना देर सबेर आही। आजकल पता चलथे कि अब वो गाना आने वाला है, पिक्चर आने वाला है, ऐसे कहिके। लेकिन बहुत लंबा टाइमिंग हो गई कि 18-20 साल। आदमी भूल भी जात होही ना, वो गाना है ना। हमन खुदे भुला गेन वो गाना अब हे कि नहीं है दुनिया में, ऐसे टाइप के। तो ओकर बाद भैया ला मैं मोर छत्तीसगढ़ के 36 देवी गाना दें, जसगीत। नितिन भैया ला। हाँ, नितिन भैया ला। काफी पसंद करिन आदमी मन। ओकर बाद भैया के आशीर्वाद से आज जो कुछ भी हूँ, नाम थोड़ा मोड़ा चलत हे। पुरुषोत्तम चौहान ला जानथे। तो मोर दू ठे गुरु हैं, एक तो नितिन दुबे जी, एक निराकार भैया जी। तो आप मन बोलत हो निराकार भैया जी और नितिन दुबे, एकर पीछे के राज ला हमन जानना चाहबो। सबले फर्स्ट आप मन जब गाना लिखो, है ना? हाँ। सबसे फर्स्ट आप मन गाना लिखो, ओ गाना के याद है का आप मन ला? हाँ, मोला याद है ना। थोड़ा। सबसे पहले मैं गाना लिखे रहे, मोर एल्बम आए रहिस घड़ी के कांटा। और ओला रायपुर के हमर बड़े भैया सुनील तिवारी जी लॉन्च करे रहिन। केके कैसेट से आए रहिस ओहर। तो वो गाना घड़ी के कांटा एल्बम से आए रहिस। घड़ी के कांटा से एमन जो है काफी जो है नाम रोशन वहीं से एमन के चालू होइस है ना, घड़ी के कांटा रायपुर केके कैसेट के माध्यम ले। और आप मन जो अभी जो जानत हो पुरुषोत्तम चौहान जी के लिरिक्स में भी एमन के नाम रथे, अभी कुछ कुछ डायरेक्टर में भी आप मन के नाम आत है ना, कहीं कहीं डायरेक्टर भी करे होगा शायद। नहीं, नहीं, डायरेक्शन नहीं करे के, बस मैं हा लिरिक्स लिखता हूँ, कंपोजिशन करता हूँ। अभी हमन देखत हन नितिन भैया के जोन एल्बम आत हे, काफी आप मन के ही ओमे हाथ हे ज्यादा अधिकतर, जैसे लगत हे मोला। नहीं, ऐसे कुछ नहीं है, बड़े भैया के आशीर्वाद है, ओकरे हाथ है। नितिन भैया हमला ट्यून अच्छा अच्छा देथे। हाँ। ओमे हम गाना लिखथन। अउ भैया के साथ बहुत अच्छा अच्छा गाना करेन, दिल दे दे दुरुग वाली, रायगढ़ वाला राजा और नील परी, मतलब मोर दिल मा फीलिंग, बहुत सारा भक्ति सॉन्ग से लेके और कमर्शियल सॉन्ग बहुत सारा करे हन। बचपन के प्यार, ऐसे टाइप के। का लगथे कि नितिन भैया मन ला आप मन जो है गाना देथो लिख करके, है ना? हाँ। ओकर पीछे के राज ला जान सकबो कि ओकर जोन है जैसे गाना देथो, ओकर अलावा आप मन ला का मिलथे? ओमे भी कछु आप मन के होही ना हक? हाँ, नितिन भैया अच्छा खासा हमर से हमन गाना देथन, हाँ, हाँ। ओकर एवज में बहुत सारा हमन ला ओकर हमर मेहनताना देथे। हाँ, हाँ। ऊपर से अलग से गिफ्ट, अपन भाई समझ के कुछ कुछ गिफ्ट भेंट करत थे। जैसे कोई गाना आप मन लिख के देत हो, वो गाना जैसे ज्यादा वायरल होत होही ओमे ज्यादा शायद नितिन भैया खुश होकर के अपना ज्यादा कुछ देत होही, कुछ भी प्रोत्साहन राशि अब या देख कुछ तो भी। भाई, हमन एक बार दे देथन, ओकर बाद हम भुला जाथन कि एमे अब हमन ला कुछ मिलही। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अब अपन, हमन अब छोटे भाई समझ के कुछ कुछ देथे गिफ्ट वगैरह। प्यार से दे देथे, तेला हमन इनकार भी नहीं करन। हाँ, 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 ओकरे आशीर्वाद से आज जो कुछ भी है पुरुषोत्तम चौहान। तो आप मन जैसे गाना लिखे के स्टार्ट करथो के ले भाव कैसे उत्पन्न होथे? जैसे नितिन भैया फोन करिन कि आप गाना लिखना है भाई करके, हाँ। तो ट्यून आप ला दी, तो कैसे लिखना है, कैसे उत्पन्न होथे आप मन के मन में विचार कैसे अब ये है, देख तो भाई, गीत लिखना, गीत संगीत एमे डूबना पड़थे। हाँ। आदमी सोचना पड़थे। हाँ। जैसे अब मैं घड़ी कांटा एल्बम निकाले। हाँ, हाँ, हाँ। अब वो घड़ी के कांटा कैसे आइस, एक दिन मैं सुते रहे हूँ। हाँ, हाँ। घड़ी देखा तो चलत हे। तो मैं मोर, मतलब, नींद तो नहीं पड़ती, जागत रहे तो घड़ी टक, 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 हाँ, टक, टक चलत रहिस। तो मैं मोर एक ठो सोच आइस कि गाना, मैं घड़ी के नाम से गाना बनाए जा सकत हे, तो मैं गाना लिखे। ये घड़ी के कांटा बना दे हे टूरी, का मंतर तैं मारे वो, तोरे आघू म पाछू म घूमत रहिथंव, का जादू तैं ह डारे वो। ऐसे टाइप के, मतलब, हाँ, आगे पीछे हर कांटा एक दूसरे के पीछे से चलत थे। तो वो मैं एक ठो थीम सोचे कि लड़की के पीछे, मतलब, मैं घूमत हूँ ऐसे टाइप के। वो घड़ी से, मतलब, घड़ी से मतलब लगाव लग गया है ना। हाँ। ओकर से मतलब ओकर अर्थ निकलिस हे, साथे साथ अपन जीवन में भी उतार के अपन तो वैसे टाइप के सोचना पड़थे, गाना लिखना आसान बात तो नहीं होय। अइसने होतिस तो सब कोई लिख के जैसे पहले जब लिखे हो गाना तो तुरंत लिख डारे हो, है ना? कि कै दिन लगिस पहले घड़ी के कांटा कांटा ला लिखत ले आप मन ला कतना समय लगे? शुरुआत दौर में तो मोला टाइमिंग लगे बहुत। हाँ। और कभी कभी गाना 10 मिनट में बन जाथे। हाँ। और कभी कभी दिन भर में भी गाना नहीं बने। नहीं बने, हाँ, हाँ। आप मन देख सकत हो, कभी कभी जो है एमन बोलत हे कि पहले घड़ी ले ही शुरुआत होइस हे और घड़ी के कांटा ला देख करके रात भर नींद नहीं परिस हे, वही ला देख करके पहले गाना मन लिखे हों। अभी आप मन के उमेश प्रोजेक्ट में भी शायद आइस हे का? हाँ, अभी नया अभी कौन सा गाना आए हे, थोड़ा हमर दर्शक मन ला बता। अभी लवन के हीरो आए हे। हाँ, उमेश भैया। थोड़ा गुनगुना के बताओ ना। कोई कहे माधुरी तो कोई कैटरीना रे, सबके दिल में राज करों मैं वो हसीना रे। अरे चाल ढाल देख मोरे ठाट बाट देख, सब ला पागल बनावत फिरों। अरे पलट, अरे लहुट के देख ले सुंदरी, हमन लवन के हीरो। पलट के देख ले सुंदरी, हमन लवन के हीरो। बहुत बहुत धन्यवाद तो जी, पुरुषोत्तम चौहान जी। एकर अलावा अभी जो है आप मन ला कहीं कहीं गम्मत में भी देखे बर मिलत है यूट्यूब के माध्यम ले। हाँ। तो ये गम्मत के आप मन कब ले शुरुआती करे हो गम्मत में? अब गम्मत के थोड़ा नाम बताओ, कहाँ की गम्मत में आप मन जात हो? वैसे तो ये मोर मतलब शौक से जाथों मैं गम्मत पार्टी में, मोर प्रोग्राम में, स्टेज प्रोग्राम में। बहुत अच्छा लगथे मोला गम्मत प्रोग्राम करे में। मोला ऑर्केस्ट्रा में पहले शुरुआती दौर में मैं ऑर्केस्ट्रा वगैरह में जात रहे हूँ। ओकर बाद मैं ह सबसे पहले जेवरा पार्टी में भी गए हूँ, 5 साल में अपन रहे हूँ जेवरा पार्टी में। परम पूज्य मोर हमर चाचा श्री इंदल चौहान जी, हमर गुरु हैं, वही मन ला देख के दुलार भैया होइन, जतका में हमें संजय जी होइन, एती बर दीनदयाल होइन, ये मन सब से मोर अच्छा परिचय, सब घनिष्ठ पारिवारिक रिश्ता है। वही मन संग जा जाके मैं सीखे हाँ, क्या बोलते हैं, मोहन चौहान, बीजा ढोल वाला, कामड़ू चौहान, ये सब मोर प्रेरणा है। ओमन ला लेके मैं ओमन संग सीखे पढ़े हाँ। और ओकर बाद अभी मैं हा वर्तमान में मया के फुलवारी छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम संतपाली में हवा। वहाँ अपन अनाउंसर करथा, संचालन करथा और मंच संचालन करथा और हीरो बनथा। आप मन के काफ़ी गीत संगीत ला सुने बर मिलथे, देखे ला मिलथे। आप मन हीरो के भी काफ़ी एक्टिंग करथो, लेकिन आप मन स्टूडियो वर्जन आप मन के गाना काबर नहीं गाओ? मोर सोच ये है भैया कि हर काम ला हर आदमी कर लिही, तो फिर बाकी आदमी ला मौका कम मिलही। हाँ। मोला लिखे के भगवान कला दे हे, तो मैं लिखे में ज़्यादा फोकस करूँ तो बेटर है कथा। हाँ, हाँ, हाँ। मैं हीच गाहा, मैं हीच लिखा, मैं हीच संगीत दिहा, मैं हीच हर चीज़ करूँ, तो मोला लगथे थोड़ा मैं आगे नहीं बढ़ पाऊँ। ओकर सेती मैं गाना लिखथों। आप मन के आशीर्वाद से लगभग छत्तीसगढ़ के सबे सिंगर बर लिख डारे हों, सही लागथे। एक दो छोड़ दिया जाए तो। बाकी ओमन से मोर अच्छा संबंध है। सुनील सोनी सर होइस, हाँ। हिरेश सिन्हा भैया होइन, और आपके अनुराग सर होइन, विवेक शर्मा जी होइन, और उमेश भैया तो मोर परम प्रिय सिंगर है। और सबसे मोर फेवरेट नितिन दुबे जी, जेकर आशीर्वाद से ही मैं आज जो कुछ भी 400, 450 गाना ले हूँ। पहले पुरुषोत्तम चौहान 2005-6 में रहिस, तब ओतका कोई मार्केटिंग नहीं रहिस। ओकर बाद जब से मोर रायगढ़ वाला राजा वायरल होइस, रायगढ़ वाला राजा वायरल होइस, ओकर बाद बहुत सारा ऑफर आइस, बहुत सारा लोग मन बर मैं गाना लिखे, बहुत सारे चैनल के बर मैं गाना लिखे हूँ। और आज कम से कम 30-32 ठो मोर मिलियन क्लब में गाना हवे। आप मन के ज़्यादा संपर्क जो है नितिन भैया साथ हवे। नितिन भैया ला फर्स्ट आप मन कब मिलो? फर्स्ट जेमा कि पहचान होइस, जान पहचान होइस आप हाँ, बोले ना, मैं मोर प्रथम गुरु निराकार पटेल हाँ, नहीं, वो जी। तो बोलो, लेकिन ओई मन के माध्यम से, हाँ। ओमन के ऑर्केस्ट्रा में नितिन दुबे जी आए रहिन। कहाँ आप मन ला मिले बर, कहाँ मिलिस हे आप मन ला? पहले नितिन, कहाँ परिचय हो नितिन पहले भैया? नितिन भैया ला मैं सुखापाली में हम ऑर्केस्ट्रा प्रोग्राम करते हैं। हाँ। वहीं पहले ओमन ला देखे के सौभाग्य मिलिस। ओमन के ऑर्केस्ट्रा रहिस हे? हाँ, मतलब निराकार पटेल जी के ऑर्केस्ट्रा रहिस। हमर बसना क्षेत्र के हमर हेम नायक, मन्नू नायक भाई मन भालूपथरा के हमन एक ठो टीम हे। ओमन से बहुत अच्छा परिचय, ओमन भी मोर संघर्ष में बहुत साथ दिन हे। हाँ, हाँ, हाँ। तो ये मन के भी आशीर्वाद मोला मिले हे। तो ओ मन के माध्यम से ही मैं नितिन भैया ला जाने हूँ। और तब से लेके आज तक नितिन सर के साथ मोर बहुत अच्छा संबंध बन गे। और अब तो अब अतना संबंध बने हे कि मोला बहुत प्यार करथे। का लगथे कि नितिन भैया जैसे आप मन बर और कुछ कोई दूसरा गाहक बर गाना लिख दे कथे या फिर कोई दूसरा गाहक लिखवाथे तो नितिन भैया के गाना ला तुरंत अच्छा लगथे टोन ला कि और दूसरा गाहक के टोन ला अच्छा लगथे? नहीं, टोन बना के देत होही ना तब गाना लिखत हो आप मन। नितिन भैया एकलौता शख्स हे, हाँ। जो मोला ट्यून बना के देथे ते मैं लिख लेथा। हाँ, हाँ, हाँ। बाकी जतके भी मैं गाना लिखथा सब मोर ट्यून रथे। बिना ट्यून, हाँ, आप मन के ट्यून लगथे। टोटल कंपोजिशन मोर। अच्छा। नितिन भैया बर भी मैं कुछ मोर कंपोजिशन करे हाँ। हाँ, हाँ, हाँ। बहुत सारा गाना। हाँ। बाकी ज्यादातर नितिन भैया कंपोज करके देथे, ते मैं गाना लिखथन। अउ ऐसे नहीं होय, नितिन भैया कंपोज करथे ते मैं गाना लिखना बहुत कठिन काम हे। हाँ, हाँ। कंपोजिशन जो भैया देथे, हाँ, हाँ, हाँ। वो एकदम हैवी, मतलब कठिनाई वाला ओमन के कंपोजिशन रथे। ओमे शब्द बिठाना अपन आप में एक, हाँ, बहुत बड़ी चुनौती हे। शब्द बिठाना, शब्द निकालना है ना, कौन जगह कैसे करना है, वो सब जगह बिठाना पड़ता है। और जब एक दो बार में समझ में नहीं आता भैया, वो बिल्कुल रिजेक्ट कर देथे, अलग से लिखना पड़थे हमला। मतलब मेहनत कराथे नितिन भैया। हाँ, हाँ, हाँ। बाकी अच्छा भी, मतलब वो, हाँ, सफलता भी प्राप्त होथे ना। सफलता भी प्राप्त होथे, एकर बर मैं धन्यवाद कहना चाहता हूँ नितिन भैया ला। आप मन देख सकते हो, काफी खूब वायरल होत हे, मतलब 450 के गाना लिख चुकिन हे छत्तीसगढ़ी में, कई जो है एमन के पिक्चर में भी रिलीज हो चुके हैं। और अधिकतर जो अभी आप मन ला सुने बर मिलत होही नितिन भैया, नितिन दुबे के जो अपन जो है चैनल में आप मन ला देखे बर मिले, तो काफी एमन के ज्यादा हक रथे, बहुत ही अधिकतर गाना में, है ना, आप ही के। हाँ, मतलब अब हमन टीम वर्क में नितिन भैया के तीन गीतकार हन, हाँ, मेन। हाँ। एक तो बुधराज भैया, हाँ, बुधराज, हाँ। ओकर बाद सनत चौहान, ओकर बाद मैं पुरुषोत्तम। आप मन देख सकत हो, तीन ही कलाकार के हमर छोटे से गांव, आप मन ला फिर बता देत हों, महासमुंद जिला के बसना ब्लॉक के ग्राम बरौली के हरे एमन जो पुरुषोत्तम चौहान, जेमन की आप मन नितिन भैया के जोन लिरिक्स में आप मन ला नाम देखे ला मिलथे, एमन जो है बरौली के हैं। एमन नितिन भैया जी के जो है एक दो, मतलब तीन गाहक हे, ओमे के एक हिस्सा एमन हावे पुरुषोत्तम चौहान जी। तो बहुत बहुत धन्यवाद। ऐसे ही आप मन ला कलाकार मन ले रूबरू मिलात रहथन। वीडियो अगर अच्छा लगिस हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट करे बर झन भुलाहू। और आप मन नया गाना, कोई अगर नया गाहक, नया गायक हो तो आप मन लिखवाना चाहत हो, हमर भैया पुरुषोत्तम चौहान जी ले संपर्क कर सकत हो। एमन के पता बता देत हों, महासमुंद जिला के बसना ब्लॉक ग्राम बरौली में एमन के पड़थे। बाजार पड़ाव में आकर के पूछा पुरुषोत्तम चौहान करके तो नाम बता दिही, आप मन गाना जो है लिखवा सकत हो, है ना भैया जी? हाँ, बिल्कुल। तो बहुत बहुत धन्यवाद, आप मन जो है अपन कीमती समय ला निकाल के हमर MNCG channel बसना ला संपर्क करो। हाँ, काला पूछे बर कहो, देख एक मिनट बंद कर। पुरुषोत्तम चौहान जी, आप मन बहुत गाना लिख चुके हो, अभी जो है करीबन 450 तक, है ना? हाँ। अभी कोई जो नया कलाकार आप मन के बीच आत हे, आप मन के समक्ष आत हे कि मोर बर कोई गाना लिख दे भैया, ऐसे करके, तो आप मन ओमला का कहना चाहत हो नया कलाकार मन बर? मैं सब ला देख, मोर बर कोई नया न हो, कोई पुराना नहीं। हाँ। कलाकार कलाकार मानथों मैं। हाँ। मैं सब बर गाना लिखथों। तो आप मन सब बर गाना लिख सकत हो, ओकर जो पीछे में कोई राज होही, गाना तो फोकट में या फिर कोई भी ऐसे काम नहीं कर दे, कोई भी काम हो, है ना? नहीं, मेहनत के अब मेहनत के जो पैसा लगही तो ओकर का रेट लेना चाहत हो आप मन, या फिर का रेट अभी चलत हे, कैसे लेत हो? मोर गाना के? हाँ। मैं अब, पहले शुरुआती दौर में मैं 2000, 3000, हाँ, लेत रहे हूँ, 3500 लेत रहे हूँ। हाँ, एक गाना के? हाँ, एक गाना। हाँ। अब मैं पर सॉन्ग, एल्बम सॉन्ग 5000 रुपये लेता हूँ। हाँ। और पिक्चर बर गाना लिखता हूँ तो 10,000 रुपये लेता हूँ। पिक्चर बर छत्तीसगढ़ी गाना, है ना? हाँ, छत्तीसगढ़ी पिक्चर बर लिखता हूँ गाना तो 10,000 रुपये लेता हूँ। और एल्बम में कोई लिखवाथे तो 5000 लेता हूँ। आप मन देख सकत हो, 3000 ले स्टार्ट करिन हे, अभी जो है 5000 फिक्स रेट एमन कर दिन हे गाना के लिखे के। तो जैसे आप मन ला कोई नाम से गाना बनवात हे या फिर काकरो गांव के नाम से भी कोई भी गाना लिख सकत हो आप? भैया, अपन अपन चॉइस हे, मोला जैसे टाइप के चाहे सामने वाला, वैसने हिसाब से लिखता हूँ। हाँ। कोई बोलथे मोर नाम से गाना लिख दे बोलथे तो मैं नाम से लिख देता हूँ, गाँव के नाम से लिख दे बोलथे तो गाँव के नाम से लिखता हूँ। या कर्मा लिख दे कही त कर्मा लिखथों, सैड सॉन्ग लिख दे कही सैड सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग कही रोमांटिक सॉन्ग, जैसे टाइप के संबलपुरी रिदम में चाहिए कि सब प्रकार के आप मन हमर जो नया पुराना जम्मो कलाकार हे, ओमन ला आप मन के नंबर बता दव, आप मन के पूरा परिचय आप मन खुद बताओ, ताकि ओमन जो संपर्क करके आप मन करा आ सकत हे। जी, नमस्कार संगवारी हो। वैसे तो मोर नाम ला पुरुषोत्तम चौहान कहिथे अउ मोर मोबाइल नंबर हे 9131970868। ये मोर कॉन्टैक्ट नंबर हे, ये मोर व्हाट्सएप नंबर भी हे, यही हरे। और जेला भी गाना वाना लिखवाना होही तो ये नंबर में मोला संपर्क कर सकत हा। और मैं हमेशा खड़े रहथों, मोर कोई भी गायक हो, चाहे कोई भी प्रोड्यूसर हो या कोई भी डायरेक्टर हो, मोर से अगर गाना के बारे में संपर्क करथे तो ये मोर पेशा है। एकर अलावा तो मोर माँ सरस्वती कुछ दिस नहीं है, बस यही कला एक ठो दे हे। गीत संगीत के दुनिया में मोला माँ सरस्वती कृपा से मैं लिखथों, और आज आप मन के आशीर्वाद से 400, 450 गाना मैं लिख डारे हूँ। ओमे के बहुत सारा ब्लॉकबस्टर गीस, हिट होइस, कतको फ्लॉप भी होइस हे। तो अभी आने वाला समय में आप मन जगह और कोई गाना है का, जो कोई गीत संगीतकार लिखवाए है या फिर कोई रिलीज होने वाला अभी है? बहुत सारा गाना, कम से कम मार्केट में मोर अभी 100-150 गाना आने वाला है। आने वाला है। आने वाला है। अभी लेटेस्ट में कुछ कुछ गाना आने वाला है, जेमा हवे तोर जवानी गोरी मीठा के पान, और ओमा हवे, का बोलते हैं, छत्तीसगढ़िया राजा, और हे, का बोलते हैं, ऐसे हवे बहुत सारा यार। ये जैसे कि शशि के हे बैंड बाजा, प्रकाश के हे डीजे, शशिकांत, प्रकाश मानिकपुरी, ये मन भी मोर अच्छा दोस्त हैं, हमर बसना में। अच्छा, आप मन देखबो, आप मन के राजन कर भाई भी मोर दोस्त है, बगल गांव अंकोरी वाला। एमा सबसे नितिन दुबे भैया के काफी नाम रोशन होत हे आपके द्वारा ही, तो आप मन के अभी जो आने वाला नितिन भैया के का गाना हे? देखो, तो ये बात ला मैं थोड़ा आप ला नहीं, जैसे आप मन, हाँ। कि मोर वजह से नितिन भैया के नाम होथे, ये गलत है। ओमन के कृपा से मोर नाम होथे। हाँ, नहीं, नहीं, वैसे ही बोलत हूँ, जैसे नितिन भैया के वजह से आप मन के ही होथे, है ना? हाँ। तो अभी नितिन भैया के और का का गाना आने वाला है, जैसे आप मन के लिखे वाला गाना? हाँ, नितिन, एला आप मन बताओ। अच्छा, नितिन भैया के चैनल में मोर लिखे गाना आने वाला है, तोर जवानी गोरी मीठा के पान, ये वाला आही। और एक वाला गाना आही, का बोलते हैं यार, नाम मन याद नहीं आते भाई, बहुत सारा गाना ले हैं। अभी छः सात गाना कटक में अच्छा। वो करे हैं रिकॉर्डिंग। हाँ। अभी वो एक ठो गाना आही, ए मोर मोंगरा के फूल, ए मोर जवारा के फूल। ये बहुत अच्छा गाना है, एक ठो मोंगरा के फूल करके गाना है। मतलब कुल सात सॉन्ग या छह सॉन्ग के एक एल्बम आने वाला है। नहीं, नहीं, मतलब आजकल तो एल्बम जमाना, अब सिंगल सिंगल ही आही, बाकी ट्रैक करवा रहे हैं। अभी कटक में जाके हम 20 गाना के ट्रैक करे हैं। ओमे आठ गाना बुधराज भैया के रहिस, सात गाना मोर रहिस, अउ सनत मामा के रहिस। ऐसे कर करा के हमन मन के 20 गाना ट्रैक हो रहिस। तो ओमे के मोर अभी फिलहाल एक ही गाना रिलीज हो पाए हे। अभी? हाँ, अभी बहुत सारा गाना आने वाला है नितिन भैया के चैनल में। और एती बर और भी बाकी प्रोड्यूसर मन ले हैं। जैसे कि हमर सर ले, का बोलते हैं आपके, विवेक शर्मा जी मोर से सॉन्ग ले हैं, ब्लूटूथ कनेक्शन, वो आने वाला है। और अभी गाना आने वाला है मोर ओमेश भैया के आवाज़ में बहुत अच्छा अच्छा गाना। अभी आने वाला है लेटेस्ट लवन के, अभी हीरो चलत है, लवन के राजा आने वाला है। ऐसे करके बहुत सारा, जे नाम मैं भुला जाता हूँ भाई, बहुत सारा गाना दे हैं ना। आप मन देख सकत हो, काफी जो है कीमती समय निकाल के हमर पुरुषोत्तम चौहान भैया जी है, आप हमन ला जो इंटरव्यू के माध्यम ले बताइन है, यही मने आप मन ला फिर बार से बता देत हों, नितिन दुबे भैया के जोन मेन जोन राइटर हवे, और साथ में और दो झन भाई हैं, तो एमन के गाना भी रिलीज होथे, पुरुषोत्तम चौहान करके एमन के नाम हरे। तो ऐसे ही आप मन ला कॉन्टैक्ट नंबर भी हमर पुरुषोत्तम भैया जी के द्वारा आप मन ला बताए गए हैं, वीडियो ला पूरा देखे के लिए आप मन ला मिल जाही। अगर कोई भी नया या पुराना कलाकार आप मन जो गाना लिखवाना चाहत हो तो हमर पुरुषोत्तम भैया ले संपर्क कर सकत हो। फिर आप मन ला बार बार बता देत हो, महासमुंद जिला के ग्राम बरौली यहाँ थाना पड़थे बसना हे, यहाँ आप मन आके संपर्क कर सकत हो और नया पुराना जो है गाना लिखवा सकत हो छत्तीसगढ़ी में। तो ऐसे ही वीडियो आप मन ला चैनल में मिलत रही। चैनल में अगर वीडियो कैसे लगिस तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट करे बर झन भुलाहू और अपन दोस्त मन के साथ शेयर करहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।